देख न, मुर्गी कउवा देथे। अब जानथे चारों मुड़ा अंधियार होगे, भई अग्नि बाण बरसत हे, भई घायल परे हे, राक्षस मन मरत जाथे। ओतको म अउ कति बेर होबे स्वामी? ते अबड़ अबड़ दारू पिया स्वामी, अब पिया, तै पी लेबे बाँचही तेला। देख न। अउ चार्जिंग करके जाबे। जम्मो राक्षस मन सब चार्जिंग करके गे रहिसे। अति बउवा बाटन पिए। हम देख लेंगे क्या? अउ काय देखबे? देख तो डरे। आदमी कहिथे ना, हम देख लेंगे, मैं तेरे को देख लूंगा। मैं कहिथंव, काय देखबे? रोज तो देखत हस। ओती असर हे, दिन भर राम राम अउ संझा कन 200 ग्राम। वो मैं देख लेंगे। नाम हे शांति, अउ घर म करत हे क्रांति के। शांति ना हे, रोज झगड़ा मचावत घर। तो वो नाम हे का काम के? नाम हे श्री राम, अउ संझा कन 200 ग्राम के दो। काकरो दशरथ ना रहिथे, दशरथ। आना हे बाबू दशरथ, बाबू तक कथे, त छुरा के जी घसरत हे। वह किसान के दाढ़ी बनावत किंदर किंदर। अउ इहाँ दशरथ ना हे। नाम हे शीतला, अउ घर म करत चिखला के। होगे चिखला मार के लंकापुर म उठा। कूदे जुगल विगत श्रम, ये दे, बेंदरा मन सब छा भर कूदत गी। मरन दे मरइया ल कही। चला भगवान की शरण म, अब होगे जीत हमर कही। जे कहे राव, तेकर बन जथे बिगड़े। अंगद हनुमान मन कही नंदी म, चला भइया हो बन गे हमर, बाँच गे, राक्षस मन ल चपक देन के। तब आए जहाँ भगवान। 14,000 सेना धर के आई सुपरनखा, कहे भगवान। नहीं आई एकर दूसरा ना। चन्ना भइया, अब नाक ला काटे या। त कुछ गलती करे टूरी नहीं कि कुछ नहीं। हम सियाराम नहीं बोले हन गो। हाँ, देख। नहीं बोले ओला, भगवान ला के तोर सम पुरुष न मोर सम नारी कही। तोर सही पुरुष नहीं, मोर सही। हाँ, ब्यूटी पार्लर ले आए रहे हो। सुपरनखा। वाह, लिपस्टिक लगाए, एती फेयर लवली, या, पेरा गे कि देव का। फेयर लवली म, या खोपा एती, या खोचे एते को बड़े एती। मटर मटर करत रहे दोनों भाई संग। तोर जैसे पुरुष नहीं, मोर जैसे नारी नहीं हे। तेकर बाद का कही, तात रहे अब लगे कुंवारी, मैं कुंवारी हंव, या संजोग विधि रचा बिचारी, ब्रह्मा लिखे हवय, मैं कुंवारी हंव। लक्ष्मण कहिथे, भइया, माईलोगिन कइसे गोठियाथे गा? पहिली नारी बताइस, तेकर बाद कुंवारी हंव। त नारी कइसे कुंवारी होही? अरे, कुंवारी भले नारी बनथे। त राम कही, लक्ष्मण, ये नारी नोहय, न कुंवारी नोहय, त ये ह बीमारी हे। ये हमला घाले बर आए हे रे। अब देख के ही घाली। त झन हाथ के मुनि वो फेर मोर प्रवचन बिगड़ गे। अब तहीं हाथ से त फेर एती मोर बिगड़ गे प्रवचन। त चल दी, 14,000 सेना धर के आई गा। मंत्र ल कही न भगवान ह, सब देवी थी मंत्र ल गए, 1 मिनट में 14,000 सेना खतम। रावण जान डरिस, खर दूषण मो सम बलवंत, तुम पुन मारे बिनु भगवंत। उही में कोई प्रमाण पत्र हे। अउ कंस के प्रमाण पत्र कोन हरे? वो पूतना नानी हरे। अकासुर बकासुर मन। एक इसको मार दिया ना, तो कंस कहिस हम जान लेन कि भगवान के जनम हो गे। रावण तक जान डरिस, 14,000 सेना मोर भाई के मार डरिस, एके बान म, खर दूषण मन तको गौंटिया कस पैरा म बइठ गे। तब हे जान डरिस कि भगवान के जनम हो गे। त सीता ल काबर लेगे दाई? पाँव पर के लेगे, चल दाई, तोर बिना मोर मुक्ति नहीं होय, वो महतारी। तो लेगहा ना, त ये काम क्रोध मोह धोवाही, अउ मोला मुक्ति मिलही। अपन मुक्ति बर लेगे दाई, माता मान करके वो मन मह कीन्ह चरण प्रणाम, प्रणाम करके लेगे रावण, चल। ए दे, माया के साधु, माया के सीता, अउ माया के मृगा सोन के, तीनों माया ल माया भुलवा दिस। विचित्रता हे माया के खेल। गुन दिस 100 ला। टीका म खुश होकर। अइसने सरपंच मोर बने लागथे। देख ना, जेकर खावय तेकर गावय, एकर सो देत नहीं कहिबो। कतका बेर एको रुपया कोनो दे हवय वो?